जय जगन्नाथ स्वागत करुचे ट्रेंडिंग न्यूज चैनल को जोटि कि आपण माने केवल सत्य आ बड़ लेटेस्ट अपडेट पाई परिबे। आ आज सबुठारु बड़ लेटेस्ट अपडेट हला एबे किछि लेटेस्ट अपडेट आसुछि कि बंगोपसागर रे पछक पछे दुईटी लघुचाप को नेकी आईएमडी बाम भारतीय पाणीपाग विज्ञान केन्द्र आ अमेरिकार पाणीपाग विज्ञान संस्था आक्वा वेदर मध्य जा किछि आकलन करिछि कि आसंता 5 तारिख रे उत्तर पश्चिम बंगोपसागर रे पुणी एक लघुचाप क्षेत्र सृष्टि हेबा पई जाउछि जाकि आगो को अधिक घनीभूत हेबो। आ प्रकृति रे एई जो लघुचाप जनित वर्षा हेउछि आगो को केउ जिल्ला मानकर केते प्रबल वर्षा हेबो आ आगो को जेउ जिल्ला रे लघुचाप सृष्टि हेबो तो उत्तर पश्चिम बंगोपसागर रे ताहागो को केते घनीभूत हेबो पर्टिकुलरली केउ जिल्ला मानकर केते प्रबल वर्षा हेबार संभावना अछि ते सब को जानिया पई निश्चित वीडियो को शेष पर्यंत देखंतु। जो भाई माने जो संग माने आज नुआ करी चैनल को आस्ते चैनल को सब्सक्राइब करके पाखरी आसुवा बेल आइकन को प्रेस करी ऑल नोटिफिकेशन को ऑन करंतु। पर्टिकुलरली आपण मान जिल्ला मानकरे आपण मान एरिया मानकरे आगो को संभावना थिबा वर्षा बन्या बात्या एवं लघुचाप सबुठारु लेटेस्ट आ फास्ट अपडेट आपण मान पाखरे पहुंची जिवो। सेमिति भल पाइपा आपण माने जारी रखिबे वीडियो को समस्त गटे लाइक निश्चित करिवे। तो डेरी न करी आरंभ करबा कोन तो आईएमडी आकलन अनुसार वर्तमान गोटे लघुचाप सृष्टि होइछि जार प्रभाव पर आम ओडिसा किछि जिला मानकर वर्षा होइछि आगो को उत्तर पश्चिम बंगोपसागर रे ता माने आम ओडिसा उपकूल बंगोपसागर रे आउ एक लघुचाप क्षेत्र सृष्टि हेबार संभावना अछि जाकि अधिक घनीभूत मध्य हेइ पारे। आ ये लघुचाप प्रभाव रे वर्षार परिमाण खूब अधिक मात्रा रे वृद्धि पाइबार संभावना अछि। आपण माने समस्त जेमिति जानନ୍ତି गत किछि वर्ष होला अगस्त मासरे माने धारा श्रावण रे जेतेबेले अत्यधिक मात्रा रे वर्षा आवश्यक कृषि कार्य पई किंतु सेतेबेले वर्षा सेते मात्रा रे देखबा पई मिले नाही। आ सबुठु बड़ चिंतार विषय कि 30 जिल्ला रे 26 जिल्ला रे वर्तमान नियंत्रित वर्षा रेकर्ड करा जायछि जोटि कि 20% रु 49% वर्षा कम रेकर्ड करा जायछि। मरुडी परिस्थिति निहाती उपजिछि आ ये लघुचाप मध्य सेते मात्रा रे वर्षा देखबा पई मिलिला नाही। बारंबार पछक पछे लघुचाप हेइ चलिछि किंतु सेते मात्रा रे वर्षा देखबा पई मिलु नाही। आगो को जेउ कहा जाउछि कि बंगोपसागर रे जेउ लघुचाप सृष्टि हेबो स्पेशली उत्तर पश्चिम बंगोपसागर रे जाकि अधिक घनीभूत होई पारे तो देखा जाऊ ताहा अवपातर रूप नेउछि कि कोन गंभीर अवपातर रूप नेउछि कि कारण गत किछि वर्ष होला आपण माने देखबा पई पाउथिबे सेप्टेम्बर मासरे बन्या परिस्थिति हेइ जाय थाए एते मात्रा रे वर्षा हुए किछि मूल्यवान जीवन मध्ये हानि हेइ थाए आ जदि सेहि भली बन्या परिस्थिति सृष्टि होला तले कृषक भाई मानक पई आहुरी असुविधा सृष्टि करिवो कारण जेतिकि भी कृषक भाई माने हमर केनाल पानी मडै कि कृषि कार्य करिसंती तो से सबु जमी रे पुनी बन्या द्वारा क्षतिग्रस्त हेबार संभावना रहिछि। ता छडा कृषि कार्य वर्तमान मैक्सिमम एरिया मानकर सरी जाइछि आ जदि वर्षा होला ताले कोनोसे फलप्रद मध्ये हेबो नै जा भी हो केवल गुळुगुळी गरम रु हमकु टिके त्राही मिलिबो आगो को भलो वर्षा हेबार संभावना अछि। आसंते 24 घंटा मध्ये रे जेउ जेउ जिल्ला मानकर भलो वर्षा हेबार संभावना अछि तो से सब जिला गुडी करे रहतले निहाती जानिक रखंतु। से सब जिला गुडी को मध्ये 7टा जिल्ला मानकु येलो वार्निंग जारी करा जाइछि जेमिति कि आपनकर कोरापुट मालकानगिरी नवरंगपुर कंधमाल रायगड़ा गजपति नुआपड़ा तो ये जिला ये सब जिला मानकु आसंते 24 घंटा पई येलो वार्निंग जारी करा जाइछि। ता छडे सुंदरगढ़ केन्दुझर मयूरभंज बालेश्वर भद्रक जाजपुर केन्द्रापड़ा ए सब जिला मानकर पाग कोहला रे सहित हल्का झिपिझिपि वर्षा मध्ये होई पारे मझिरे मझिरे किछि समय पई हेवी रेनफॉल बा प्रबल वर्षार मध्ये संभावना अछि। ता छडा ट्रपलेन प्रभाव में किसी जिला मानकर बिजुली घड़घड़ी सहित वर्षा होई पारे आग को जो लघुचाप आसुची जहाँकि उत्तर पश्चिम बंगोपसागर में सृष्टि हो जदि ताहा अधिक घनीभूत है ताले स्पेशली बालेश्वर भद्रक जाजपुर केन्द्रापड़ा जगतसिंहपुर कटक गजपति गंजाम तो सबु जिला मानकर हेवी टू वेरी हेवी रेनफॉल बा प्रबल रु अति प्रबल मात्रा रे वर्षा होबार संभावना रही। वेदर फोरकास्ट डिपार्टमेंट तरफ आउ कौन लेटेस्ट अपडेट आसुची आगो को आसुथिबा लघुचाप को लेकिन जहाँ भी किसी लेटेस्ट अपडेट आसो सांगे सांगे मु अपलोड करदेवी आपण मानक पाखरे पहुँच जिवो। सेथिपई आम चैनल सहित निहाती जड़ित होइक रहंतु। आपण मानक एरिया मानकरे वर्तमान पाणीपागर सूचना कौन अछि निहाती गोटे कमेंट लिखंतु। वीडियो भल लगितिले समस्तଙ୍କ पाखकु शेयर करबा सहित समस्तଙ୍କୁ सचेतन निश्चिंत करंतु। शेष पर्यंत वीडियोटी देखिथिबारु आपण समस्तଙ୍କୁ पुणी थरे हृदय सहित बहुत बहुत धन्यवाद। जय जगन्नाथ वंदे मातरम।